धन्यवाद भाई, धन्यवाद मोर बिताए बर, मोर मेहनत ला दिखलाए बर। ये देख, ये अभी सुते हे। उठ ना रे, सूरज ह तो नहा गे हे, अउ ते अभी सुते हस। चल उठ। हाँ ना, तो सूरज पहली उठ रहा। जा पहली बारी डहन जा, साफ सफाई कर, अउ गाय मन ला चारा घलो दे देबे, ठीक है? हाँ। चल जा। या, तहू मन भुखा गे हो जी, रुक तोहरो मन बर लात खाना। एदी चाब दिस, चाब दिस, एदी चाब दिस, चाब दिस। काय चाब दिस रे? तो बबा के दाई चाब दिस। कुछु नहीं गा, कुछु नहीं। त ते मेर काय करत हस रे? चांटी मन ला खाना खिलात रहे। देखे, चांटी मन ला खाना खवा के नतीजा, आप लोग एकदम जोजुआ, इसलिए जोजुआ। और अंकल, गुड मॉर्निंग। ये काय बोलत हे रे? शहर के मन सुबह सुबह इसने कथे गा। जय राम कथे बेटा। हाँ अंकल, मैं वही बोल रहा था, जय राम। क्या यार, तेरे चक्कर में तेरा बाप मेरे को भी, तेरा बाप तेरे को हमेशा ऐसे टार्चर करते रहता है। नहीं भाई, मोर बाबू मोला अब्बड़ मया करथे यार। तो चल, चले मॉर्निंग वॉक में। चल फिर। अबे मॉर्निंग वॉक का होथे रे? मॉर्निंग वॉक नहीं होय गा, मॉर्निंग वॉक होथे। शहर के मन घूमे बर जाथे ना, त इसने कथे। तहूँ यार बाबू के सामने उसने मत शहरिया भाषा मत गोठिया करना, वो नहीं समझे हो। काय खुसफुसाथो रे? बने जोर से बोलो ना, महूँ ल सुनाए तइसने। ले न ते जा न गा ओती, हमन गोठियात हवन, ते जा। वाह रे जोजुआ टुरा, ते ह गोठियाबे अउ मैं ह जाहूँ? तोला त गोठियाए तको नइ आए रे। अउ ते ह 12वीं में कतका पाए रहेस रे? मैं तो अंकल 80% पाया था। अउ जानथस, ए जोजुआ टुरा कतना पाए हे? अब तोरे जोजुआ हो, ओतिल नहीं, एतिल देखो। ए बाबू, मोर रिजल्ट, सब्बो म पास हो गे हंव। ये का हे? ये तोर रिजल्ट हरे? हव। हव गा, देख, सब्बो म 00 पाए हंव, सबले ज्यादा जीरो मिही पाए हंव। जतका नंबर कोई नहीं पाए होही ना, तेकर ले ज्यादा नंबर मोर जीरो नंबर वाला हे बा। हत तोरे जोजुआ, ते तो सब्बो विषय म फेल हो गे हस रे। ठीक से देख न गा, बने देख, पास हो गे हंव। ठीक से मैं नहीं बेटा, ते ह देख, भोकवा। सब्बो विषय म अंडा जीरो पाए हस। अब महूँ दूँ तोला जीरो। देखे, ऐसे रहिस हे जोजुआ का तब के। वो अंकल, गलतफहमी हो गया होगा। गलतफहमी? चल, एक बार के ठीक है, पता है दूसरा बार का होइस हे? एक दिन नहीं, एक दिन नहीं। तो बेटा, का करत हस रे? पोछा लगा, हमर बर खाना लगा दे रे, बड़ जोर से भूख लागत हे। हाँ। चल जा। हाँ। अरे यार, बाबू ह पहिली पोछा लगाय ल किहिस हे। एकर रख दे। कुछ नहीं होएगा। बढ़िया साफ हो गए? हाँ। वाह, ले लगा बेटा जल्दी, हाँ, भूख लागत रे। कइसे बस्साथे खाना हरे? वाह बाबू, तुही कहे रहे पहिली पोछा लगाबे तहन खाना देबे कहिके। का संबंध है? वो का है बाबू, पोछा लगाने वाला रहे हंव, तभे खाना ह गिर गे। अब ते कहे रहे पहिली पोछा लगाबे तहन खाना देबे कहिके, त उसने करे हंव। वाह, ते जइसने मोला मार डरबे कोई। पहिली थाना ह गिर गे रिहिसे, त लुचा हे, ते सब पोछा लगातेस। इच्चट जोजवा हस, इच्चट जोजवा, मैं कइसे करों तोर, मोला समझ नहीं आय भाई। देखे, अइसने मरवा डरे वाला काम करे हे। एकर का करे जाए, मोला कुछ समझ नहीं आत। वाह बाबू, तहूँ ह का बात ल धर के बइठ जा रथस गा, वही पुराना पुराना बात ल गोठियात रथस। जा पहिली कोठा में जा, साफ कर अउ बछरू ला ढील, गाय के दूध निकाल, अउ अपन सगा भाई ला चाय पिला। ये सब काम ला कोन ह करही? तिही तो करबे। मैं ह नी जावंव कोठा में, गोबर गोबर अब्बड़ बस्साथे। काली जूता पहिन के गे रहेंव, मोर जूता में पूरा गोबर गोबर हो गे रिहिस। मैं ह नी जावंव। अरे साला, तू भी कैसा काम करता है यार? इतना पढ़ाई लिखाई किया है और ऐसा काम करेगा? वाह रे गोबर के कीड़ा, काली शाम के तेहा गाय के दूध पिए रहेस ना? हाँ, पिए तो रहेंव। हाँ, तो वही दूध में गाय के गोबर ह पड़ गे। अरे यार, तू कल गोबर वाला दूध को पी गया। अरे तहूँ ल कभी गांव के स्वाद ले लेना चाहिए। अरे नहीं ब्रो, मेरे को ये सब अच्छा नहीं लगता यार। एला का अच्छा लागही रे, जो गांव के अभी तक स्वाद नहीं लेहे हे, जोजुआ टूरा ह। अउ बेटा, ते आजकल का करत हस रे, बेंदरा मुंह के? मैं तो अंकल ऑफिस में जॉब करता हूँ, बढ़िया सैलरी मिलता है। अब ये जोजुआ ल देख ले, एक ठन काम बुता घलो नहीं आय। सोचे हूँ लइका के शादी कर दूँ, सुधर जाही कहिके, त उहों वो आके मोर नाक ल कटवा दिस। जानथस, लड़की का बोल दिस? ले गा, लड़की लड़का मन एक दूसरे ल पसंद कर लेतिस, त हमन बात ला आगे ल बढ़ातेन। त मैं कहत रहेंव, लइका मन ला भेज देते, एक ठो कमरा में बात कर लेतिस दोनों झन। कुछ बोलना। का नाम हे दीदी? आज तो जोजवा, लड़की देखे बर आस त दीदी बोल दे। निकल। बाबू गो। अइसे से काम करथे। इन लोग के साथ रहूंगा तो मैं भी इसके जैसा बनूंगा। इससे अच्छा यही होगा कि मैं निकल जाऊं। अच्छा ब्रो, मैं निकलता हूँ। हाँ। राम राम अंकल। अच्छा बेटा, परीक्षा मन ला तो ले दे के निकाल डरेस, अब कुछ काम बुता करबे। अरे टुरा जोजुआ हवे, फेर घर के कोई साफ सफाई ला बने करथे। वो कहाँ हे? बाबूजी, पाँव परत हूँ। मैं ह काम में जावत हवं। मोर संगवारी ह मउहा दारू के बिजनेस करत हवय, तेमे ओला एक झिन आदमी के जरूरत हवय, त मैं ह जावत हवं। बाबूजी, पन्ना ल पलट, पन्ना ल पलट ना, पन्ना ल पलट ना गा। हाँ, त बाकी बात तोला कइसे लगिस? जादा टेंशन झन लेबे, मैं बगल वाला घर टीवी देखे ल जात हवं। तोला सबक सिखाए बर मैं अइसने कर रहे हूँ। मोला अब्बड़ ताना देथस तेकर सेती मैं छोड़ के कहूँचो नहीं जाऊँ। तोला अब्बड़ मया करथों, तोर जोजवा टूरा। हाँ, ये टूरा तो मोर जान ले डरथे। हाँ, फेर जइसे भी हे, मैं टूरा मोला छोड़ के मोला कभू नहीं जाए। मोर जोजवा टूरा।